जय सेवालाल, जय सेवालाल। म शंकर पवार, ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर राष्ट्रीय अध्यक्ष। भियाओ, आज म हात जोड़न विनंती करू छु पूरो बंजारा समाजुन का हैदराबादेर जो गजेट आय छ, वो गजेटे मा आपण हैदराबादे मा, तेलंगाना मा आपण ST मा छा। तो ST मा, तो महाराष्ट्र मा भी का ST मा आ सका नी? तो वो जे गजेट छ हैदराबादेरो, वो गजेटेरे ताकतेती आपण आ सका छा। परंतु आपण जे समाजे मा से नाळी नाळी वेन अगर धांसिया, तो आपणो हाते मा काई आ सका कोनी हनु मन लागच। म जनसंख्यान सेन हात जोड़न, गोरगरीबेन सेन हात जोड़न विनंती करियूं, प्रत्येक संघटनान, हरेक लोग नाळी नाळी संघटना धांसिये, तो आपणो मुख्यमंत्री मान सको कोनी। आपण से वेन एक शक्ति दखाड़ा, जू जनाटे दखाड़ो, जू एक शक्ति वेन दखाड़ा, बंजारा एक छा कनकेन आपण दखाड़िया, तो आपणो जो गजेट छ हैदराबादेरो, ST रो, वो आपणेन लागू वे सकच। परंतु असो नेता चाहे पवित्र, जो हमारे साथे मा लड़े वाळो, अन साथे मा मांगे वाळो, जो मने मा कपट नी रेणु। अन आपण समझो जनसंख्या गोळा वेगी, तो बंजारा समाज यतरा मार लार छ कनकेन काई पद नी मांगणु, मांगणु तो मांगणु, बस हमेन ST मा घालणु, वो गजेटेर मांगे पूर्ण करणु कनकेन असो शक्ति देवाळो असो आपणो मनक्या समाजेर चावणु। भियाओ, म सेन संघटनान हात जोड़ून विनंती करू छु। तम से वेन नाळी नाळी क्लिप घालियो, तो एती काई वेवाळो कोनी मार भाइयो। आपणेन रोडे पर आवणु पड़िये। आपण से भळन पहला एक मीटिंग ला, से भळन एक वा, एक वेन आपण एक शक्ति दखाड़ा, कूं करिया, काई करिया कन एक मीटिंग लेणु जरूरी छ मार भाई। एक मीटिंग मा आपण लेन, आपण कुणसी संघटना मा रो तम, कुणसी केर माई रो, पण जना सेवालाल महाराजेर झंडा धोळो झुलच, वो झंडा हेट आपण हेट वेन, एक वेन आजावणु, तो आछो रची समाजे मा, समाजेर फायदो विये। आपण जे आज कर रे छा, से म देखरो छु, नाळी नाळी कोई क्लिप घाल रे छ, कोई दूसरो संघटनार घाल रे छ, कोई घाल रे छ। नाळी नाळी धांसेती काई वेवाळो कोनी। आपणे जो जनाटे एक शक्ति दखाड़ो, मुंबईन हला सको, असो एक शक्ति आपण से भाईपणा से वेन दखाड़ा, अन आपण बंजारा समाजेर जे आपणे न्याय मळ सकच, हक्केती मळ सकच। संत सेवालाल महाराज केगो, गोरूर राज आय, तो गोरूर राज आरोच भियाओ, परंतु हमार काई लेक, हमार काई लोग, काई संघटनार से नाळी नाळी ठोकर मार रे छ, ठोकर मत मारा भियाओ, आपण एक वेजावा कनकेन म हात जोड़न विनंती करू छु। अन आज संधि आई छ, ये संधिन मत छोड़ो, कन म तमेन सेन पगू पड़न विनंती करू छु। आपण एक वेजावा, एक वेन शक्ति दखाड़ा, शक्ति दखाड़िया, तो आपणेन काई तो भी मळिये भियाओ, आपणे ST मांगे पूरी वे सकच महाराष्ट्र मा। कसेन को तो ई संधि मत छोड़ा आपण। म सैन हात जोड़न विनंती करू छु, केरी तो भी एक धोळो झंडा हेट हुबरे जावा आपण, एकेर वात माना, तो ई संघटना पूरा सांग चाल सकच, ई मांगे पूरी वे सकच भियाओ। अतराज केन म संपाऊं छु। जय सेवालाल, जय सेवालाल। केनी बला लागरो विये, तो म क्षमा चाहूं छु। जय सेवालाल। मार सारे भारतेर गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मनके मुजाळो सुभाष चव्हाण, जो आपणो भाई छ, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष शंकर पवार भिया। समाजेम से लोक सावकार रेनी, से लोक कांई बा समाजेर सेवा करेनी, केन जो कळकळी रच, ऊ समाजेरो सेवा करच, असो एक महान कळकळी व्यक्ति, बंजारा समाजेरो हीरो, समाजेरो एक कळकळी कतो महान महान दानी, एक भाई कतो कांई बा शंकर पवार छ। शंकर पवार भिया कांई बा चालो प्रधानी भेटी वच, राष्ट्रपती भेटी व सकच, हनुज कांई बा जो ओम बिर्लानी भेटी व सकच। का कतो ओरकन ताकत छ नो, ओर बदले हरेक मनक्या कांई बा सेवा करवेनी, करेवाळो करच। सेन धन्यवाद, धन्यवाद। पलका मनके मुजाळो सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल, एक।